नी ठगत हन भौजी, वो का हे ना, हमन चार झन भर अभी अंदर हन, आधा झन मन साइकिल में धर के खड़े हे, अउ दू चार झन टूरा मन कुकुर लेड़ा ल खुंद डरे साले मन ह। तुम्हर घर बसिया जही कहिके नी आहे। बने किए गुड्डू, जो कुकुर लेड़ा खुंदे उसको अंदर में नहीं लाए। इसन पूरा मेरा घर छुतिया जाता और फिर मेरे को गोबर पानी से लीपना पड़ता। ये देखे, हमर घर के जकाड़ो ला, कुकरा ह बास के कराही म चुर गे, अउ ये अभी तक ले नहीं उठे। अरे उठ ना रे जकाड़ो, आज छेरछेरा तिहार हे, अभी तक ले सोवा परत हस। जम्मो घर के दाई बहिनी मन ह द्वार अंगना ला लीप बहार डरे, अउ तोर आँखी अभी तक ले नहीं उघरे हे। अबे उठ ना रे धोंधो। बिहनिया बिहनिया इतना जोर से क्यों चिचिया रहे हो जी, हैं? एक तो ले दे के मुंडरहच किन ही मेरा मस्त नींद पड़ता है, उसमें भी आप सोने नहीं देते। अरे जकाड़ो, आज छेरछेरा है। का, छेरी बोकरा है? ये हमारे यहाँ छेरी बोकरा कहाँ से आ गया जी? अरे जकाड़ो, मैं छेरछेरा तिहार के बात करत हूँ, पहले ढंग से सुन तो लेकर। छेरी बोकरा तिहार? ये क्या तिहार है भाई? अरे जकजकही, छेरी बोकरा नहीं, छेरछेरा तिहार, जेला दान धर्म के तिहार घलो कहे जाथे। ये छेरछेरा तिहार ह हमर छत्तीसगढ़ में साल के पहली तिहार आय। वैसे ते काला जानबे रे जकाड़ो, सहरनीन टूरी तास, कहीं ला जानना गुनना है नहीं है। ऐसे मत बोलो है, मैं अपने बाबू पुरखा में जानती हूँ छेरछेरा को। उतना अच्छे से तो नहीं पता, लेकिन छेरछेरा तिहार होता है, ये जानती हूँ। वहाँ मेरे भाई लोग जाते थे ना, झोला लेके छेरी लेड़ी मांगने के लिए। अरे धोंधो, छेरी लेड़ी नहीं होय, छेरछेरा मांगे जात रहिस होही। हाँ, वही, वही जो तुम बोल रहे हो। हाँ, जान रहे ना, उही तिहार हरे तेला, चल जल्दी उठ, जल्दी तैयार हो अउ छेरछेरा मांगे आही ना, तुम्हला छेरछेरा देत जाबे। हाँ, एक बात के ध्यान रखबे, वो नावाडीह वाले टूरा मन आही ना, तेकर से बांच के रबे। वो साले मन बड़ चुतिया बना बना के लूटथे साले मन ह। साले मन रही पांच झन अउ मांगथे 50 झन के, त अइसन मन से ना थोड़ा देख परख के रबे। जतिक झन रही ना, ओतकी एकन के गिनती लगा के देत जाबे। वाह, तुम मेरे को एकदम जोजवी समझते हो क्या जी, हैं? मैं गणित में एकदम फास्ट आती थी, वो बात अलग है, सामने से नहीं पीछे से आती थी। ले चल, महू जात हों छेरछेरा मांगे बर, ध्यान रखबे तेहा। देखना, ऐसे छेरछेरा दूंगी, एको जना को एको कना उपराहा नहीं दूंगी। अइते बे दोमा, एकाल तेलतेला नाते बर नी जाथो भाई। जाबो ना बे, हमर वीआईपी मन ला देखत हंव, साले मन अभी तक ले सूत के नी उठे होही साले मन ह। कोन जनी कहाँ लुका गे मोर मयारू परिंदा, एक झलक दिखा जा रे मोरे दूज के चंदा। अरे दादा रे, टुरा मन छेरछेरा मांगे जाय के तैयारी करत तइसे लागथे। अबे ते काकर दूज के चंदा ल खोजत आवत हस बे? अबे काहीं नहीं बे, इंस्टाग्राम के ट्रेंडिंग गाना है ना, तेकर सेती इसने गुनगुनात आत रहेंव। चलो ना रे भाई, छेरछेरा मांगे ल जाबो का रे? हाँ बे साले चोरहा, तुही ला देखत हन बे। अबे वो काला मुदली कहाँ है रे? ते कोन मुतरी ल कथस बा? अरे मुदली, मुदली कहात हों। अबे मोगली ल कहाथे, जानत तो हस सारे तोतला ला। अबे आतेच होही साले ठरागरा, सेप्टिक गे हे कहात रहिस ओला ओकर दाई ह। वो दे आगे साले ठरागरा ह। काय केस मोला रे? तू नहीं बे, इता थरे ला, तहां लिख ले। साले अतेक बेर हो गे छेरछेरा मांगे जाबो कि तोला देखत हन, अउ ते अभी आथस रे। का दुख ला बताओं भाई, आज बिहना ले बड़ पोकर्री होत बे, तीन बेर ले चल दे रे भाई। तब देख बे, बोरा उठाए बर सकबे धन नहीं सकबे ते। साले उठाते उठाते चिरक डारबे असन। चल बे लेदरा, अब चलो छेरछेरा मांगे के तैयारी करथन। बहुत बेर हो गे, सबो छेरछेरा सिरा जाही असन। त तुमन तो तोला तुंदरी धरते नी लावा बे। त छेरछेरा मांगे ल जाबो त हमन कोतरी ल का करबो बे? अरे सटके, वो चुमड़ी कहात बे, समझे कर ना बे, तोतरा ला तहूँ साला हव नी एकदम। ले बे जा, त्यो तोर कोतरी धुन तुमरी कथा तेल डाल धर के आ रे दद्दा, जा दे। हाँ बे, अपन अपन घर ले झोला चुमड़ी धर के आओ, चलो। अबे डोमा, हमन ना झोला म मांगबो ही, तहां तुमन हमर मन के बांटा ल चुमड़ी म अउ मांगत जाहू, ठीक हे रे? अउ भाई बने ता तन इतने तलबता नब्बल तन ततला दई ले। अबे बढ़िया चिल्लाहू ना, त ए साल बढ़िया छेरछेरा मिलही। त कइसे चिल्लाथे, वो तो नइ आय भाई। हाँ, मैं कहूँ ना छेरछेरा, त हमन कबो कुकुर के लेड़ा। नहीं बे। तब बोकरा के लेड़ा। चुप बे, कुछ भी बोलथो साले हो, मार के खवा दूं तुमन तो इसने में। मैं कहूँ ना छेरछेरा, त तुमन कहू कोठी के धान ला हेर हेरा। अबे त तोती दाल ले हेलत ले अब्बल बेल हो गई बे, तुमड़ी के ला नहीं देती बे। हाँ बे डोमा, एक एक नंबर कहाँ वहाँ कोठी के धान ला निकलवाबो रे भाई। अबे साले, ओला इसने कथे, कोठी के धान ला निकालना नहीं रहा है। अबे मैं तो थेल मंदाकिनी, थेल थेला तांता मन तिन लाऊ आई। अबे कोन मंदाकिनी, कहाँ के मंदाकिनी, अउ काला छेदा बे? अरे यार, वो छेर मंदाकिनी, छेरछेरा कहात रे मोर भाई, समझते हैं। ले ले, ए, सॉरी भाई पांगड़ू, माय मिस्टेक, माय मिस्टेक। अबे छोड़ो तुहर मिस्टेक ला, कोन डहर ले चालू करना तेला बताओ, समय भारी बीतत जात हे। रायपुरिन भौजी घर डहर ले चालू करथन रे भाई, कस के लूट खसोट करबो ओकरे करा, आधा एक चुमड़ी हमन ला उंचे मिल जाही। वैसे सही बात करत हस रे भाई सटके। हाँ, चलो ओकरे घर डहर ले चालू करबो। ये ते पहुंच गेन बे रायपुरिन भौजी घर। अबे चिल्लाहू तभे जानी रे, छेरछेरा मांगे ना हन तेला। छेरछेरा, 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 छेरछेरा। वाह गुड्डू लोग, बाहर में इतना बोरर बोरर क्यों नरिया रहे हो भाई? भीतरी डहर खुसरो ना। वाह रे, चलो रे भौजी भीतरी बलात रे। या गुड्डू लोग, कल आना तुम लोग, हैं? काबर भौजी? वो क्या है ना गुड्डू लोग, हमारे घर माई कोठी नहीं है, इसने चुमड़ी मन में भराया है, और तुम लोग तो माई कोठी का मांग रहे हो। नहीं, नहीं भौजी। भौजी। ते हा ना भौजी, हमन ला चुमड़ीच के ल दे या, वो केहे खरे, जानेस? अच्छा, कहने बस का है, तो कितने लोगों का दो गुड्डू है? अबे सटके, बने सटका लेबे रे, बने दंदोर के मांग लेबे भौजी करा। हाँ बे, तत्ते बने अब्बड़ धन ले मांग दे ले। मैं हा तो मांगत हों बे, तुमन चुप्पे चाप रहो ना। ज्यादा नहीं भौजी, 15 झक के दे दे। ई दद्दा, कैसे गुड्डू लोग, तुम लोग तो चारे जने दिख रहे हो और 15 जने का मांग रहे हो, हैं? अच्छा ठग रहे हो मेरे को, हैं? नी ठगत हन भौजी, वो का है ना, हमन चारे झन भर अभी अंदर हन, आधा झन मन साइकिल में धर के खड़े हे, अउ दू चार झन टूरा मन कुकुर लेड़ल खुंडे रहे साले मन ह। तुम्हर घर बसिया जी के नहीं है। बने किए गुड्डू, जो कुकुर लेड़ा खुंदे उसको अंदर में नहीं लाए। इसन पूरा मेरा घर छुतिया जाता और फिर मेरे को गोबर पानी से लिपना पड़ता। त ले न भौजी, जल्दी जल्दी देबे ते, दूसर पारा घलो जाना है ना। कैसे करूं, ये गुड्डू लोग मेरे को ठग रहे हैं, तो ऐसे लग रहा है, हैं? ज्यादा दूंगी तो आएंगे वो और मेरे को बखान डालेंगे। ऐसा करती हूँ, एक आध झने बस का उपराहा दे देती हूँ, तहान ये लोग भी खुश और वो भी मेरे को गाली नहीं देंगे। सुनो ना गुड्डू लोग, मेरे को विश्वास तो नहीं हो रहा है, फिर भी ना, मैं तुम लोग चार झने हो तो पांच झने का दे रही हूँ। नहीं, नहीं भौजी, ऐसे नहीं बने। हमन 15 झन हन भौजी, कागज बाहिर ले दिन पे आदा। कोन 15 बे? अउ कोन बाहिर करके आइस साले? ये क्या बोलता है गुड्डू लोग? ओ काहे नहीं भौजी, 15 झन हाबन कातिया, नी बाहिर ले गिन के आ जा कहात। देबे दे भौजी, असन कुकुर लेड़ल खुंदे ना ती मला खुसेरू तुंहर घर में। नहीं दादा, उन लोगों को मत बुलाना है। मैं ना ऐसा करती हूँ, 10 झने का दे देती हूँ। हमन नहीं जानन, 15 झन मतलब 15 झन, एको झन के कम नहीं होना। ऐसे कर ना भौजी, एक कोरी दे दे। हम एक एक कोरी बस मांगत हन भौजी, वहू ल दे नहीं सकत हस तेहा। ये एक कोरी कितने को कहते हैं गुड्डू, हैं? चार झक के 20 घाव दे दे, होगे एक कोरी। अच्छा, उसी को बोलते हैं गुड्डू, एक कोरी। लाओ, मैं भी दे देती हूँ, हाँ। अरे भाई पांगड़ू, तोर चुमड़ी ल दता रे। ले भौजी, डाल वो। हाय, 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 मैं तो हफर गे गुड्डू। अभी दू घाव बाचे भौजी, कैसे भिल हफर गे? ले बस, बस भौजी, सबो ल हमरे मन के में ढार देबे का? अउ आई तेकरो मन बर बचा के रखे रह। ले भौजी, चलत हन, अउ आबो अगले साल, दया मया राखे रहिबे। हाय, हाय, थक गई मैं तो इन लोगों को छेरछेरा देते देते। कैसे रे जकाड़ो, वो नवा डिक्का मन आए रहिस का साले मन ह? अभी डाले जावत देखे हों। हाँ जी, आए थे उन लोग, हैं, पाँच झने नहीं थे और 15 झने का मांग रहे थे। मैं भी उनको ना अच्छा बुद्धू बना के एक कोरी बस दी हूँ। वाह रे जकाड़ो, ते ओमन ला बुद्धू नहीं बनास, ओमन तोला उल्लू बना के चल दिस। एक कोरी के मतलब तोर कल्ले 20 घाव ओमन ह मांग के लूट के भाग गे ते ह। ई दत्ता, सहीच में जी, नवाडीह के टूरा लोग बहुत ही हरामी है। ले ना रे जकाड़ो। जान दे, अब होगे त होगे। अइसे छेरछेरा के दिन में सब चलते रथे, कोनो बात नहीं हे। त संगवारी हो, आप जम्मो झन ला छेरछेरा तिहार के एडवांस बधाई हे।